यो तो थूक्या धरती पे, अर आगला थूक तेरे मुंह पे आवैगा। राजकुमार, जितना बच्या जा, बच जा। बेटा, गुस्से में लिया हर फैसला गलत होया करै। मन्नै तो न्यू समझ में ना आता, जद मैं तन्नै बुलाऊं तो इतना डरै क्यों करै? मन्नै 100 बारी तो बता राखी है कि मेरे घरक्यां नै सारां नै बेरा है, किसे नै कोई एतराज कोनी। के एतराज होगा था? अर तू अपणे घर क्यां की बात करै? रे पागल, थारे घर क्यां नै न्यू बेरा है अक आपां दोनूं ब्याह करांगे, वो ज्यादा एतराज ना करदे। पर इन बातां का इस समाज नै तो कोनी बेरा। अर साच्ची बताऊं ना, मेरा इस दुनिया तै कती जी उठ लिया। पागल है के? किसी बात करै है? सुख दुख तो सबकी जिंदगी में आवै है। इसका मतलब यो ना है कि हारे मान लेवै। अर इसी इसी विपदा भी उन्ने पै आवै है जो इन्नै संभाल सकै। अर रूबी, इस घर की जिम्मेदारी इब तेरे ऊपर है। अरे दिक्कत तो या है, जब बाळक से थे, जब तो चाचा नै संभाले, अर थोड़े ऊपरां नै होए तो भाई नै संभाला। मेरे तो इन जिम्मेदारियां नै कंधे तोड़ दिए, वो भी गिणे दिनां में। साच्ची बताऊं ना, मेरे स्यामी सारी हाण भाई का चेहरा रहे, मेरे पै वो ही ना बोल्या जाता। इब के करूं, तू बता। अरे यार, जो आदमी हरदम मेरे साथ रहा करता, मन्नै समझाया करता, डंग डंग पे मेरा साथ दिया करता, वो एकदम ही साथ छोड़ गया। के करूं मैं? अरे एक वो चाचा बेचारा न्यू कह्या करता, दोनूं भाइयां के चेहरे पै हांसी बढ़िया लागै। आज उस बेचारे की खुद हांसी गायब हो रही है नैना। अरे एक भाभी बेचारी घर में धोळपोश होई बैठी रहै, उसकी आंखें के आंसू ना सूख कदे रे। अर मेरी छाती देख, आज छाती देख मेरी, मैं जाके उसनै न्यू कहूँ, भाभी तू रोया ना कर, हौसला कर। जै तू हौसला तोड़ जाएगी तो म्हारा के रहा होगा? मैं तो उसनै न्यू कह के ना आ जाऊं बाहर। बाहर आए पाछै मन्नै बेरा है मेरे ऊपर के बीतै है। देख्या, मैं कहूँ थी ना, तू बहुत घणा स्ट्रॉन्ग है। जै तेरी जगह मैं होती ना, तो सुसाइड कर लेती। हाँ, हाँ, मर जा। अरे उस भाभी के बाद एक तू है तो जीण का सहारा बच रही है, तू भी मर जा। लगन कर। बहुत सह लिया तन्नै, इब घर नै बात कर ले। ये जितने भी दुख रह रहे ना, इन्नै दोनूं मिल के काटांगे। इब एकले छोड़ण के ना रह रहे थम। घर नै? अरे घरां इब सै कौन? मेरा तो एक वो भाई, दोस्त, सब कुछ तो वो ही था, अर वो ही मन्नै छोड़ के चला गया। घरां बात करूँ भी तो किस तै बात करूँ? मेरे तो न्यू समझ में ना आता, थम चाहो के हो। मैं तो न्यू सोचूं, क्यूकर ना क्यूकर करके बस इन्नै खुश राखूं, उस बुरे टाइम में तै काढूं जित जाके आपनै दुख मिलै है। अर आप हो कि अपणा हाथ छुटवा छुटवा के अतीत में भाजो हो। नैना, एक बात कहूँ, तू ना किसी और गेल ब्याह कर ले। एक काम कर, इस तै बढ़िया तो न्यूए कह दे के मर जा, पर आज के बाद या बात दोबारा ना कह दिए। कोई बात ना, इतना भूंडा मुंह ना करै। मन्नै खुद नहीं बेरा रहंदा यार, किस ताईं के कहणा है। मेरी जबान तै बहुत कुछ लिकड़ जा है। तू चिंता ना करे, चल मैं करूँगा घरां बात। ठीक है, एक बात बताऊं? उस दुख नै याद करके जो बीत गया, कोई फायदा कोनी, अपने आप तै दर्द देणा बस। शोके, यार तू तो एक मर्द होके ना जमा ए टूट गया यार। देख, दुख मेरे भी है, अर हरीश की तो बहुत याद आवै है, मानूं हूँ। फेर हरीश तो कोनी बण्या जा, तेरे साथ अशोक खड़्या है। तू न्यू बोल, अक मन्नै वा चीज चाहिए, मैं ल्या के दूंगा। सही बताऊं काले? बता। क्यां चीज की इच्छा ही कोनी रह रही यार। इच्छा रै फांसी लेण की कोशिश करूँ हूँ मैं, बिछक के कोशिश करूँ भाई, पर सुसरा ये आंसू लिकड़ आवैं हैं। भाई, न्यू कह्या करैं हैं, भाई मरै ना जिद बांह टूटै है, ठीक? अरे लोगां की टूटै है बांह। लोगां की टूटै हैं? मेरा तो भाई जांदे संसार चल्या गया। मानूं हूँ। देख, अपणा भी देख उसका कितना मोह था। अर आपां भी न्यू देख हांस्या करते, बोल्या करते, खेल्या करते, आपां नै धमका दिया करता। वो दिन कोनी भूले जा मानूं, अर फेर भूलणा पड़ेगा, हर किमे भूलणा पड़ेगा जो उसका है। अर कितने दिन न्यू रहेगा रे? अरे वह तो उसकी बात याद आवै है मेरे। यार रो ना तू। अरे, इब आपां दोनों कट्ठे बैठ के आड़ै रो ल्यांगे, भाई उल्टा आ जाएगा। हैं? काका नै जब बेरा लग गया, तू इतना दुखी रहवै है, लुक लुक के रोवै है, अरे उसके ऊपर के बीतेगी? छोटे छोटे पाले तम। तू थोड़ा सा ना सोच समझ के काम लिया कर, जिद भी करना पड़े ना, थोड़ी सी चेहरे पे हंसी खुशी रहेगी ना। और देख, काका भी न्यू सोचेगा अक बालकां कै ना भूल पड़न लागी। काका कोनी रहे, बाप सै, सारी चीजां का बेरा उसनै। अर तू के सोचै है, मैं यो थोबड़ा लेके घरां जाऊं? घरां तो मैं भी हंसता ही बड़ूं हूँ, पर के करूं, बाहर आऊं ना, जब मेरे को घर की बात याद आवै, वो ढूंढ की हर दीवार, हर एक ईंट रुक्के मार मार के मेरै न्यू याद दिवावै, भाई छोड़ गया तन्नै। भाई, ठीक है, वो इस घर की हर चीज में बस रह्या है, न्यू ना भूल्या जावै। अर तू या बात भी ठीक कहवै, काका कोनी बाप है, एक रिश्ता एक काके का है, उसनै सारे बाप आले फर्ज पूरे करे रहे। कदे उसनै न्यू ना सोची अक ये बड्डा भाई के है के। फेर नै तू भाई यो बाहर भी रोणा धोणा मन्ना करया कर। या दुनिया वा है जो रो के पूछ ले अर हंस के उड़ा दे। अरे दुनिया की तो देखी जागी काले, पर मैं मेरे उस राम नै क्यूकर भूल जाऊं? मेरे पै तो ना भूल्या जाता। सही है, उस राम नै क्यूकर भूल जाएगा? एक राम 14 साल खातर बनवास में गया था, जिद भी लक्ष्मण उसके साथ गया था। अरे वो कम से कम उल्टा तो आ गया था। भाई। मेरे की तो वा भी उम्मीद कोन्या। इस संसार में ना मरणिए के साथ ना मरया जा। अर तू न्यू घुट घुट के, घुट घुट के भाई, अर जब तू गलत सोच गया ना, तो इस घर में कुछ ना है। अर पुराणी याद छोड़ दे। यो घा है ना, इसनै बिल्कुल ढक के राख, ना कुरेरै मत, नहीं तो यो घा और बड्डा हो सकै है। शोके, तन्नै कहण लाग रहा हूँ मैं। बाबू। हाँ बेटी। रोटी ल्या दूँ? ए लाडो, मन्नै तो इब भूख कोन्या, तन्नै खा ली बेटी? मेरा तो जी ना करता बाबू। आए, ए जै रोटी छोड़ण तै उल्टा आमता हो, ए तो मैं उस्से दिन रोटी छोड़ देता, बुला लेता अपने बेटे नै अपने धोरै। ए जीजी, देख बेबे, टाइम ते रोटी खाया कर। यो तो उस विधि का विधान सै, जो एक बार ऊपर चला गया, वो फेर नहीं आया करे लाडो। देख बेटा, जब तू नहीं टाइम पे खावे पीवेगी, तो मेरा जी दुखी रहेगा। हैं? जिसी भी भावे बेटा, टाइम पर रोटी खाया कर। हैं? शाबाश बेटी, जा खा ले एक आधी रोटी। ये के हो गया? रे ओ छोरा कित गया शौकी? बहू के के हो गया रे? ये तो बता दे ने, के आया है रिपोर्ट में? कितनी बार की पूछण लाग रही हूँ, घर ने चाल, घर ने चाल। इब तो घर ने भी आ गए, बतावेगी? बेबे, तेरे दिन चढ़ रहे हैं। मतलब? हाँ, तू पेट ते है। रो ना दीदी, यो बच्चा आपने गिराणा पड़ेगा। नैना, के बोलण लाग रही है? तन्ने समझ भी है? सारी समझ है दीदी मन्ने, पर ये दुनिया लांछन लागते हुए टाइम ना लावे कि भाई के गया, छोटे भाई ने ही दाग लगा दिया। दुनिया के कहेगी, मेरे कोई फर्क ना पड़ता। मन्ने बेरा है, मेरा बालक ने बेरा है कि इसका बाप कौन है। दीदी, मैं आपकी भलाई खातर कहूँ हूँ। मन्ने ना चाहिए इसी भलाई। के कसूर है इसका जो मैं इसने मार दूं? चलो, मन्ने इस बात का तो बेरा लाग गया, आप बहुत बहादुर हो। पर टेंशन ना लियो, मैं आपके साथ सूं। अर आज तै मैं इसे घर में रहूंगी। आपने घर का अर बाहर का किमे काम करण की जरूरत कोनी, सारा काम मैं अपने आप देख लूंगी। अर रही बात इस बालक की, भगवान इसकी रक्षा करेगा, इसका कुछ ना होवे। मैं इसका कुछ ना होण दूं। इसका कुछ ना होवे। भाभी, मन्ने कितनी बार कह राखी है, ये बोझ बाझ ना ठाया करो आप। तो फिर के बात होगी, इतना तो ठा ही सकूं हूँ। तो मैं के काम आऊंगा? ये काम तो मैं करूंगा घर के। अच्छा ले जियो, पर नू बताओ, जा कित रहे थे? नैना ते भी ना बता के गए। खेत में जा रहा था भाभी, और कित जाऊं था मैं? कोई बात ना, चिंता हो जा है, एक बार काना में आके काढ दिया करो, फोन भी घरां ही भूल गए। भाभी, सच बताऊं ना, मेरे तो किमे ध्यान ही नहीं रहंदा। ध्यान रखा करो, इब सारी चीजां का आपने ध्यान रखना पड़ेगा। और कौन सा घर में? कोई बात नहीं, छोड़ो इन बातां ने। आपने डॉक्टर के भी दिखा के ल्याऊंगा मैं भी, ठीक है? क्यों? क्यों के होती भाभी? आपने डॉक्टर के चलना है, अर इब्बे चलेंगे, अल्ट्रासाउंड वगैरह करवाओगे ताकि कोई दिक्कत ना हो रही हो, ठीक है? और मैं मेरे भाई की निशानी ने लेके कोई भी लापरवाही नहीं बरतूंगा, ठीक सै? ठीक सै, पर मेरे कोई तकलीफ कोन्या, होगी तो मैं बता दूंगी ना। अब चलो एक बार दिखा आवां मैं डॉक्टर के। मन्ने नहीं बेरा, आज चल लेंगे, ठीक सै? मैं उधर आऊँ एक बार। चाल पड़ांगे तो। आ जाओ। घणी चिंता करे। आ गए? अरे के आ गया? कम तै कम तन्ने न्यू सोचनी चाहिए भाभी, बाहर एकली है, कैंपर ठा के ले आवती। पर मैं भी अब झाड़ू काढ के आई थी, आप मन्ने बता दियो और मैं ठा ल्याऊं। और क्यों करया करो काम जद मन्ने नाट राखी है? अरे मैं न्यू ठा के लेके आऊं थी, क्यों गुस्सा करण लाग रहे हो? गुस्से की बात ना है भाभी, तू न्यू कर, भाभी के गेल हॉस्पिटल में जा, इनका अल्ट्रासाउंड करवाना है, ठीक सै? मैं जाऊँ एक बार खेत में, थोड़े फाल और कढ़वा के आणे। ठीक है, मेरे कोई दिक्कत कोनी। दिक्कत होनी भी नहीं चाहिए, आई बात समझ में? डॉक्टर जो दवाई देवे, वो सारी तो दवाई लेके आनी है, और फल फ्रूट इतने लेके आने हैं, कम तै कम एक हफ्ता चाले। ठीक। बावला हो रहा है के? बावला की के बात होवे थी? भाभी उड़े भी नाटेगी, नाटे ने, इनकी सुनिए ना, अपनी मर्जी तै फालतू बेशक ले आइए किमे। और हाँ, वो आंगनबाड़ी वाले गोली भी बताया करें, वो बालक खातर छोटी छोटी बढ़िया होया करे, वो भी ले आइए। मैं आप तै न्यू कहूँ थी के सारे काम एकदम तै तो होवैं कोनी, पैदल जावांगे यूं भी। कोई बात ना, किमी काम काल कर लेंगे। हाँ। या तो न्यूए नाटे जाए भाभी, तेरे समझ में कोना आई जो कही है मन्नै। ठीक है, कोई नहीं, चाल पड़िए। आ जा तो। मैं आपकी फाइल ठा ल्याऊँ अंदर तै, चालो आप इतने। हाँ, लिया। सब किमे सही है। बस न्यूए हर महीने आके नै चेक करवाते रहियो, अर घणी दिक्कत हो जा तो हफ्ते में आ जाओ। फिर दिक्कत दाक्कत होगी जब दिखा लेंगे, न्यू के दिखाणा जरूरी है? बता दिया। दिक्कत ना होण दूँ, टेंशन ना ले, जब तक मैं हूँ तेरी लाइफ में कोई दिक्कत ना आवे। अर मेरा कहणा का मतलब समझ गई होगी तू। पागल वागल है के? तेरे समझ में कोनी आंदी? इतनी बार समझा लिया, फिर भी तेरे वे ही काम। के करूं, आदत तै मजबूर हूं, प्यार जो करूं तेरे तै। तेरे तै कई बार समझा राखी है, समझ में कोनी आई? अपणी औकात तै बाहर ना जाया कर। अर तू के सोचै है, जब वो मर गया तो मेरा आगे पीछे कोई कोना? तेरी वा खराब माटी कर देंगे, तेरा भेद भी नहीं पावैगा किते। अर सुण, जितना म्हारे तै दूर रहोगा ना, उतनी तेरी भलाई है। मेरी बात सुण, तेरे पे धोळा सूट अच्छा ना लगता, अर सुणने में आई है तू उस हरामी का बाळक पैदा करे है। के बोल्या? फिर बोलिए, बोल। अरे तेरे तै प्यार करूँ हूँ, नहीं तो साळा की किसी की ना झेलूँ मैं। ये तो तू थी, जै और कोई होता ना, हाथ उखाड़ के फेंक देता। मैं न्यू कहूँ, चल्या जा अड़े तै। तू तो बेरा ना किमी करेगा कि नहीं, पर मैं जरूर जान तै मार दूंगी। निकल ले, चल। एक बात बताऊं, लुगाई है तो लुगाई के ढाळ रह, झांसी की राणी ना बणे। नहीं तो? नहीं तो बेरा ना के कर दूंगा। और के कर देगा? बता। भरी गाल में सुनेगी? हाँ। अच्छा। ओ, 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 ओ खरगोश है। हाँ, छोड़ दे, छोड़ दे। तू कौन रै? हैं? तू कौन है? यो। आप ठीक हो ना? आपके लागी तो नहीं? भाभी, मैं ठीक हूँ। अरे, चाल घर नै। के मैं बोल भी ग्या इब, सहमा सहमा बैठ्या जब का। मन्नै नू लागै बाबू, कांड बड्डा होवेगा। इब के खोद आया? और तमन्ना गली में आगे जा थी, मन्नै हाथ पकड़ ली और हालचाल बूझ लिया, पर नू लागै है। कौन सै रे तू? अरे, अरे तेरी हिम्मत क्यूकर होगी रे मेरी ए, राजकुमार। हाथ लाने की? अरे, छोरे का। अरे, जित लिकड़े सै उड़े बाड़ दूंगा, समझ गया? छोरे का हाथ लगाने की जरूरत ना सै। अरे ओ, हाथ लानी है, इसकी हिम्मत क्यूकर होगी मेरी बहू नै रंगीन कपड़े पहरावैगा तू? फिर गलती के करी है इसनै? प्यार करया करता तेरी बहू तै। वा तो किस्मत थी, अक तेरे छोरे कै ब्याही गई। अरे ओ नंगे, तन्नै करया के देखी सै तै प्यार, हैं? अरे ओ, अरे जिनै तू भजा के ल्याया, वा तमनै मार दी, तम सो किसा लायक? और तू, जान तै मार दूंगा जो आज तै पाछे मन्नै अच्छा। बहू के आगे कभी देख लिया तो। चूना लगा लिया छोरा तन्नै, फालतू ना सै। चूना ए सै, जे इज्जत आबरू हो इसके, तो वो इसी हरकत करता हांडै यो गाम में? इसनै के गलत कही है? इब भी थारा सारा ही लगाण लाग रह्या सै। तेरी बहू के बाळक तै अपणा नाम दे के। अर ऊं भी जिस छोरी का घर आळा ब्याह के एक दिन पाछे मर ज्या अर उसके पेट में बाळक हो, उसनै दुनिया बेरा के कह्या करै? रांड, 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 रांड। बस! आगे अगर एक भी लफ्ज बाहर लिकड़ गया ना मुंह तै, तेरी जुबान नै काट के फेंक दूंगा, समझ गया? अरे मेरी जुबान तो बंद कर लेगा, पर जो गाम में सुरसराट चाल री, काल नै सारा गाम कहवैगा अक तेरे छोरे शोकी का अर तेरी बहू का नाजायज संबंध सै। ओ, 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 चुप हो जाइए। वो मेरे घर की बात सै, मैं देखूंगा के ठीक सै, के गलत। पर तम दोनों बाबू बेटा, जो आज तै पाछे मेरे घर के आसपास भी नजर आ गए ना, तो फेर तुमने जाणे सै आज। मैं दिखत का बूढ़ा होया सूं, वो मेजर राजकुमार सूं, जो कारगिल में एकले नै 27 तै धूल चटा दी थी, समझ गया? तम तै कुछ भी कोन्या, कबूतर सो कबूतर, फड़फड़ाओगे। अरे जा ने, मैं भी जाणू सूं तन्नै आच्छी ढाळा, पर मेरे ख्याल में तू मन्नै आच्छी ढाळ ना जाणता। उन तिलां की और बात होगी, इन तिलां की न्यारी बात सै। आधे गाम पर राज करै सै अजय। अरे ओ छत्री, जिसा तू राज करणिया सै, बेरा सै मन्नै, मार के अपणी खुद की लुगाई नै चौड़ा हो रहा सै। तू किसे के मां नै लखा भी नहीं सकता। लखाण जोगा तो तू कोन्या। घर की भीत घर नै पड़ ली राजकुमार। तो वो म्हारी हिम्मत सै, म्हारी भीत हमने गेर ली, पर थारे इसे टुकड़े कर दूंगा, बनास के फेंक दूंगा, जे मेरे घर के आसपास भी नजर आ गए तो। अरे, समझ गए? टाइम बतावैगा कुण किसके टुकड़े करै सै। तू थूकै सै, तू? अरे यो गाम जिस दिन थारे मुंह में थूकेगा ना, उस दिन यो राजकुमार आवेगा अर जब बूझेगा अक के औकात सै थारी गाम के मां। यो तो थूक्या धरती पै, अर आगला थूक तेरे मुंह पै आवैगा। राजकुमार, जितना बच्या जा, बच जा, चेत में रहिए। अजय का वार कदे खाली ना जाया करै। अरे रहण दे तू वार आले, रहण दे। आच्छी ढाळ जाणू सूं तन्नै, क्यों मारी थी की माँ? यो दूसरे का खून लाग रहा सै पाळण, लुगाई डाटी नहीं गई, म्हारे तै टकरावेगा। बाबू, के कह हो? तेरी इसी तिसी होती, उसनै तू रुक्या था, हैं? अब घणी आग लाग रही तेरे में। तेरे तै कई समझाया था ना, अक जब ताईं मैं नहीं कहूँ कुछ नहीं करणा। तो बाबू डंडे ना गया, के करूं? वो तो साला मर गया। वो ना डांट ले, ये गधे आले दिन सब मां आवैं सैं, म्हारे में भी आए थे। सुण ली के कह के गया सै। धत! बीराणा साला दुश्मनी में बोला था मैं। हट। थू। चाचा। हाँ भाई। के बात है? कुछ ना, बैठ। तुम्हें टेंशन ही में लागे है। हाँ भाई, गाम में भाई और ढाळ के चर्चे चाल पड़े। बात क्या हुई है चाचा, न्यू तो बता। बात कुछ ना हुई भाई, तू एक काम कर, इब बहू नै इनके घरां भेज दे। चाचा, कुछ बात बताओ, जब तो बेरा लागेगा। होया के, न्यू ना बताता। बेटा, बहुत सी बात इसी हो हैं जो अपने भीतर रहें तो बढ़िया हो हैं, हैं? तो भाई नै भेज दे बहू नै। के बात चाचा, इब तू मन्नै भी दूसरा समझण लाग गया के, जो मेरे तै भी ना बता सकता? बेटा, पूरे गाम में चर्चा हो रहा है अक तेरा अर बहू का नाजायज संबंध है। अर बेटा, मन्नै बेरा म्हारी बहू कति सोने बरगी है, मेरे बेटे में कोई कमी ना। पर बेटा, ये गाम का मुंह क्यूकर बंद करां? बेटा, कई बार बात अपनी समझ में ना आवे ना, तो उन्हें समय पे छोड़ देणी चाहिए। दुश्मन इतने फालतू बोले हैं कि जिसकी कोई हद नहीं। चाचा, न्यू कहा करे, जितना मुंह उतनी ए बात। मारण आले के हाथ तो पकड़ ले, कहणिये की जबान तो ना पकड़ी जा। सुणी तो मन्ने भी है चाचा ये बात। तो पर बेटा, कोई ना। बहू ने समझा के अर छोड़ आ, फिर आगे जिसा परमात्मा सुख रखेगा, उसा देख लेंगे, हैं? कोई ना चाचा, करूँगा मैं तेरी बात पर गौर। हाँ, गौर ना करणी भाई, छोड़ कै आणी है बहू। यार, करूँ तो करूँ के? भाभी तो सारी ढाल तो मन्ने कह के देख ली, पर उसका भी के खोट है बेचारी का। वा पड़ी भी तो आड़े मेरे लाड दुलार में है। माँ का प्रेम ही इसा होगा। कित कित खो रहे हो? रोटी कोन खाणी? के बात भाभी, तन्ने खा ली? मैं रोटी क्यूकर खा सकूँ हूँ, जब तक आप और बाबू नहीं खा लेंगे। म्हारी घणी फिक्र करण की कोई जरूरत ना है, इतनी बुद्धि म्हारे में भी है। हम आप खा लेंगे रोटी, ठीक सै? घणी सोच ना करया कर म्हारी। अच्छा, इब इतना बड़ा हो गया कि मन्ने सोचण की जरूरत कोन्या। बड्डा होण की के बात है? क्यों म्हारे जी ने समस्या कर रही है तू, न्यू बता दे। तो ध्यान ही तो राखूं हूँ। म्हारा ध्यान राखण की कोई जरूरत कोना, अर ना हम बाळक, हम अपणा ध्यान आप राख सके हैं। तू अपणे ऊपर ध्यान दे ले, ठीक सै? नू क्यूकर बोलण लाग रहे हो? मेरे पर कोई गलती होगी के? भाभी, इसमें गलती की के बात हो है? ना ना, यो वो कोनी बोल रहा। तेरे स्यामी खड़ा हूँ ना मैं, अर कहण लाग रहा हूँ तने। म्हारी सोच करण की कोई जरूरत ना है, तू म्हारा पैंडा छोड़ दे, क्यूकरे नी क्यूकरे, ठीक सै? देख सोखी, अगर किमे गलती हुई है तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, पर नू नाराज ना होवे। म्हारे आगे हाथ क्यों जोड़े भाभी? मैं तने ठीक कहूँ हूँ, ना तो म्हारी सोच करया कर अर ना म्हारी सोच करण की जरूरत तने। क्यों कोन्या तो? तो क्यों करे म्हारी सोच? मेरे अपने हो तम, मेरा परिवार हो, मेरा सब कुछ हो, क्यों कोनी सोचूं? कुछ ना है परिवार परिवार। म्हारा परिवार था मेरा भाई, अर वो लिया मर, तन्ने म्हारी छाती पे छोड़ गया। इब हम अपने खर्चे पाड़ां, तेरे खर्चे पाड़ां? या खर्च आली बात कित तै आई है? मन्ने शायद कुछ ज्यादा ही खर्चा करवा दिया डॉक्टर के जाके हर 15 दिन में। मैं कोना जाऊंगी, मैं अल्ट्रासाउंड ही करवाण जाऊंगी बस। वो 3 महीना में हुए है, जे कहोगे तो वो भी टाल कर दूंगी मैं, पर नू ना बोले, मन्ने अच्छा कोनी लाग रहा। म्हारे हाथ में ना है यो अच्छा उच्छा लाणा, ठीक सै? अपणा ख्याल अपणा आप राख, म्हारा पैंडा छोड़ दे, तू अपणे घरां जा, हम अपणी देखभाल आप कर लेंगे। म्हारा लारसा करणा छोड़ दे, ठीक सै? छोड़ दे मतलब छोड़ दे। बहुत आसान है न्यू बोलना कि छोड़ दे। और रही बात रिश्ते की, तो वो तो राह चलता भी बना लेगा, पर मुश्किल है तो उसने निभाना। भूले मत ना, तन्ने एक दिन इसी जबान तै मेरे तै माँ कही थी। तो मैं अपनी इस जबान ने उल्टी लेऊं इब? छोड़ दे म्हारा पैंडा, मन्ने अपना ढूंढ भी देखना है। अर इस घर में मेरी होण आली घर आली भी रह। जो ये तू बात बात पे मेरे चिपदी आवे है ना, इस चीज ने बेरा वा के समझे है? खैर छोड़, तेरे ती के बताना। के बेरा तू चाहंदी ए न्यू हो। अरे एक बात और, ये घर में पीसां की ओल सोल भी करे है ना तू, किस मुंह तै बोलण लाग रहा है? कित गए संस्कार? भूल गया सब किमे? मैं के झूठी कहूँ हूँ? देखी होगी, सुनी होगी किसे नै, जब तो कहूँ हूँ मैं। तू कोनी बोलता, अर सारा रोला मेरा ही है ना, मेरे बालक का है। चली जाऊंगी मैं। तो जा, अपणे घरां जा, म्हारा पैंडा छोड़ दे। हाँ, चली जाऊंगी मैं। पर एक बात और, मेरी कोख में इस घर का वंश पलण लाग रहा है, रोकती कोनी मैं थमने। कदे भी ले जाइयो, जब भी थमने जरूरत पड़े। कोनी कहूँ मैं किमे भी। साची बताऊं, मेरे तो यो भी यकीन कोन्या अक यो म्हारा ए है। मन्ने माफ कर दिए माँ, माफ कर दिए अपने इस बालक ने। मैं एक बार कोई मन्ने बोले तो मैं सह जाऊंगा, पर तेरे ऊपर कोई आंगली ठावे, मैं साले ने जान तै मार दूं। पर मैं करूं के, मैं मजबूर था। जाऊं मैं देवर, और इस घर तै कुछ ना लेके जाती मैं, कुछ ना चाहिए मन्ने। फिर भी कदे तेरे वहम हो कि इसमें मैं कुछ तेरा कीमती सामान लेकर जा रही हूँ, तो लो, चेक कर लो, इसमें दो जोड़ी कपड़े ही हैं बस, और कुछ कोना। देख लो बस। अरे हाँ, ये जूती याद है? मेरी मुंह दिखाई पे लेके आए थे। बाबू, कोई गलती होगी हो, जाणा अनजाणा में मन्ने कुछ कह दिया हो, तो मन्ने माफ करियो। नैना। दीदी। जै मेरे बारे में तेरे मन में कोई शक है, कोई शिकवा शिकायत है, तो तू पूछ सके है। मत जाओ ना आप। बीबी। चाचा, हमने कुछ गलत तो नहीं करया चाचा? कुछ नहीं मेरा बेटा, मेरा तो दिमाग काम छोड़ रहा है। बेटा, या बेकसूर घर तै काढ तो दी, पर उस परमात्मा तै डर लागे सै। न्यू कहा करे, उसकी लाठी में आवाज नहीं होती, और जब वो सजा दे है ना, तो आदमी अपने सारे आगले पिछले सब के भूल जाए। सजा तो मिलेगी चाचा, मिलेगी सजा। या भाभी नहीं, इस घर की नींव है जो आपां ने गेर दी चाचा। इब रोए तै कोई फायदा कोनी। जो थमने कदम उठाणा था ना, वो थम उठा चुके। अर थमने दुनिया की तो सुण ली, एक बारी उस कानी तो देख लेते जो वा फुट फुट कर रोण लाग रही थी। बेटी, म्हारी कुछ समझ में नहीं आया, बाकी आगे जो करेगा परमात्मा की मर्जी। इब ताईं नहीं भूल्या ना उसकी याद नै। तेरे तै कितनी बार समझा रखी सै, वा गई तेरी जिंदगी तै। अर तेरे तै के, जो तेरी ना हुई, तेरे बाबू नै किसे की भी ना होण दी। या बात तो माननी पड़ेगी बाबू, चीज पड़्या है तू, पूरा चाणक्य आला दिमाग लगा गया। बेटा, किसे तै दुश्मनी निभावै तै दिल तै निभाणी चाहिए। कित सै तमन्ना? 4 महीने हो लिए घर तै लिकड़ी नै। न्यू ना बेरा जीवै सै अक मरै सै। मैं तन्नै ज्यां तै ए समझाऊँ हूँ। इब कोई सुथरी सी छोरी देख के अर तेरा ही ब्याह करवा द्यूँ सूं। बाबू, तन्नै खराब माटी तो खूब करी उनकी। देख, बेचारी की इतनी बदनामी हुई अर वा फोकट में। उनका कितना पाक पवित्र रिश्ता था दोनों देवर भाभियां का, पर हमने उनके रिश्ते ती के नाम दे दिया? अवैध संबंध। अर अवैध संबंध का नतीजा के होया करे? घर तै बेघर। साला पूरा कुणबा किते मुंह दिखाण जोगा ना छोड़्या तेरे बाबू नै। मान गए बाबू, इब न्यू कर, तेरे हिसाब तै ब्याह कर दे मेरा, तू जित कहेगा उत्ते ब्याह रचाऊंगा। जिंदगी का नाम भी आगे बढ़ने का है, न्यू ए कहूँ सूं। बाबू। आगे बढ़। इसी छैल बहू ल्याऊंगा, आंगण में भी चालती इतनी सुथरी लागेगी। छम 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 छम। दो दो पैक हो ज्या। तेरे भी आग लागी रहे 24 घंटे। ये दारू ना छोड़ दे। आज बियर ले आवांगे, गर्मी हो रही है, ठंडी ठंडी। चल। बात के, जमा बड्डा बखेड़ा हो गया। के हो गया? न्यू कह था ना, अक गाम में थारी डूंडी किसी ने पीट रखी है। तो अच्छी ढाल बेरा लग गया। वो बाबू बेटे बतलाण लग रहे थे, अर एकदम तो मैं चल्या गया। न्यू बोल्या, देख्या, के करके दिखा दिया। बोल्या, आपां तो सही करया करां हां, उनकी बहू का तो अता पता भी कोनी। बोल्या, खेल खेल ले तो इसा खेल ले। ठीक करया बेटा, तूने म्हारे तै बता दी। इब हमने जाणी अर म्हारे काम ने। ठीक करया तूने। काका, एक बात और बताऊं, मैं सरपंच की बैठक में गया था, मैंने सारी बात उड़े बता दी। फिर सरपंच बोल्या, भाई, ना तो गाम राम को ही पट्टी बांध रखी है, हमने तो बेरा ही कोनी था। इब देख लियो, सोच लियो। भाई शौकी, ठीक है, मैं चालूं, हैं?